राम राम संगवारी हो, आज हम बोझा उचावत हन। एदे बोझा वाले देखात हे संगवारी हो। उठा दे संगवारी हो। हाँ तो संगवारी हो, एदे मामी हरे बोझा उठाथे। एदे नहीं सकत हे। मामा हरे अभी बोझा उचाई। दे, माने सक। अउ फिर ओदे उहाँ पास रख रख के आवत हे। चला मैं तुमका दिखात हों खरही, जहाँ पास धान रखे हन हम मनेन। अइदे धान डोरन हे, अइदे ओ का, ओदे मोर अम्मा आथे धान पकड़ के। चल, मैं अभी गिर गे रहूँ। अरे हो, हमर पड़ोसी धान डोहारे आहे। मेरा पड़ोसी कुछ बोला। का बोलो पड़ोसी? हाँ तो संगवारी हो, जे सांप हे कहाथे, मैं तुमला सांप दिखात हों बहुत जल्दी। अइहे पास रहिस। कहाँ हे सांप? ये देख सकता संगवारी हो, दिखे दे बड़ा जान सांप। तो जित्ता हे, एदे भागत हे। ओदे दबियन के नीचे चल रहिस हे, दबिया के नीचे संगवारी हो। अभी एला वो करबो। अउ तो नहीं। ये दबिया के नीचे तो नहीं है। नहीं है। नहीं है। नहीं है, नहीं है, कर ले। अभी एकरे, ऐ सांप अभी ये दबिया के नीचे घुस रहे हे। अभी चेन देख लइया वो अजय होय। देखिया। ओ दे, देख। फिर घुस गया। बाल के नीचे। ऐ दे। देख सकते इतना बड़े सांप। ऐ दे। कैसे करत देखा, देखा, मतलब अइसना करत हे, देखा, देखा। देखे इस वीडियो में। ओए जो, ओए जो, ओखा, ओखा, ओखा। वो दबिया मा। दुई ठे सांप रहे संगवारी हो हमर खेत मा। भगा दे। हाँ, भगा दे हमारे सबका। अब धान डोहार लेट हो। हाँ, तो साथी मन, मैं जात हों अभी बाबू ठे बोझा रख के, मतलब कि मोर नाना ठे। अभी बतावो कि हमन सांप देखे न, उ खरही के तरी मा सांप रहिसे दे। पहुँच गए, पहले ला मिचक लेत हों बोझा ला। बाबू, क्या होगा? तो सांप देख रहे हो? सांप का देखे मैं, मोर कहना पकड़े रहते, खींचा में धर रहते। है ना? हाँ, पाकिट में। अउ कितना बड़े रहिसे? बहुत बड़े रहिसे। देखे रहे नहीं, खरही के तरी में रहिसे, हम कहन भाग दही, लेकिन नहीं भागी। अही ठे के सांप है। हाँ। यही के है सब। हाँ। सब मोर जिया वाला है। मैं जिया तो हूँ। हाँ। राम राम। शर्मात हे संगवारी हो पड़ोसी मन। हाँ तो संगवारी हो, हम धान डोहार डारेन, देख सकथा पूरा। हमर वीडियो पसंद आही त लाइक करिहा, सब्सक्राइब करिहा, शेयर कमेंट करिहा, अउ बेल आइकन के बटन ला दबइहा। नवा होई ते, नवा होई ते पुराना बन जाई।